अहम ख़बर सां शेयर कई पिया। दादू में मुनशियात फरोश पुलिस एहलकार के गिरफ़्तार कयो वियो। पुलिस कार्रवाई कंदे जवाबदार इब्राहिम पंवर के 1 किलो चर्स समेत सोघो करे वरितो। गिरफ़्तार मुनशियात फरोश होम डिलीवरी तौर चर्स पहुंचाईंदो हो। एसएसपी दादू जी जो चवण है पुलिस में मौजूद कारिन रिढन के कंहिं भी सूरत में बख्श न कयो वेंदो। गिरफ़्तार पुलिस एहलकार के मुअत्तल करे संदस खिलाफ कार्रवाई कई पई वञे। एसएसपी जी जो चवण है दादू में मुनशियात फरोश पुलिस एहलकार के गिरफ़्तार कयो वियो आहे। पुलिस कार्रवाई कंदे जवाबदार इब्राहिम पंवर के 1 किलो चर्स समेत सोघो करे वरितो। जॾहिं त गिरफ़्तार मुनशियात फरोश होम डिलीवरी तौर चर्स पहुंचाईंदो हो। पुलिस में मौजूद कारिन रिढन के कंहिं भी सूरत में बख्श न कयो वेंदो। इन हवाले से तफ़सील मालूम कंदासीं। आवाज़ जे रिपोर्टर दानिश खुश खान जी। दानिश, कहिड़ा तफ़सील आहिनि, आगाह कजो। जी बिल्कुल, एसएसपी दादू अमीर सऊद मंसी जिते आम नुहारिनी मंशात फरोशन खिलाफ घेरो तंग करण जी हुकुम जारी किया उते पंहिंजे ई खाते के खिलाफ पिणु एसएसपी दादू सख्त हुकुम जारी किया। एसएसपी अमीर सऊद मंसी के हुक्मन ते क्यूआरआरएफ एहलकार इब्राहिम पंवर के सेक्शन पुलिस 1 किलोग्राम चर्स समेत गिरफ्तार करे केस दाखिल किया वियो आहे। केस में ॼाणायो वियो आहे त जवाबदार पुलिस एहलकार इब्राहिम पंवर जो है वो दादू शहर में होम डिलीवरी तौर चर्स है वो मुख्तलिफ इलाइक़नि में विकिरो कंदो आहे, जंहिंजे खिलाफ काफ़ी सबूत जेके उहे मिलिया। उन तहत एसएसपी दादू अमीर सऊद मंसी जो हुकुम ते संदस के 1 किलोग्राम चर्स समेत हथीको करे गिरफ्तार किया है। केस जो है वो दाखिल किया है। एसएसपी दादू जो चवण है त पुलिस खाते में मौजूद जेके कारियूं रिढियूं उन्हनि कंहिं सूरत क़बूल न कयो वेंदो। उन्हनि खिलाफ सख्त कानूनी कार्रवाई की वेंदी। पुलिस के सख्त हुकुम जारी किया आहिनि त को बि मंशात फरोश या ॾोहारी सरगर्मी में मुलवस हुजे संदस खिलाफ सख्त कानूनी कार्रवाई कई वञे। जी ठीक है, मां जी मेहरबानी दानिश अपडेट करण जे लाइ।